सुन्ना लगथे, पर कहाँ गे होही मोर भाई? आवाज लगा के देखना चाहिए। ये भैया छवि, अरे घर में आरो नहीं। हाँ, कोई डहर गे होही खेले ला, मैं आवाज लगाहूँ, पर गली डहर जाके खोज लेता हूँ। ये भैया छवि, अरे भैया तुमन चौपाल बैठे हो, मोला पता नहीं रहिस। तुमन तो जानत हो ना, जब तक मैं अपन छोटे भाई ला नहीं देख लूँ ना, तब तक के मोर मन शांत नहीं होय। काबर, जे दिन मोर माँ बाप ए संसार ले छोड़ के गिस ना, ओ दिन किहिस कथे, बेटा लीलाधर, देख, आज तोर गोदी में तोर भाई नहीं, तोर बेटा सौंप के जात हों। पर याद रखबे बेटा, तैं भूखे रहि जाबे, तैं लांघन रहि जाबे, पर अपन भाई के पैर में कांटा मत चुभन देबे। तैं भले रात रात भर जाग लेबे बेटा, पर अपन भाई ला, अपन भाई ला वो इंसान काबिल बनाबे, ताकि ये दुनिया वाले देख के कहे कि देख, लीलाधर अपन माँ बाप ला दिहे वचन ला पूरा कर दिस, अपन दिहे वचन ला पूरा कर दिस। ए संसार के हर नर नारी बन गए बेटा। आज फिर का करंव, जब तक ले मोर मन अपन भाई ला नहीं देखों ना, मोर मन तसल्ली नहीं मिले। पर जात हों भैया, तुंहर मन सन में गोठियात रहूं, मैं अपन भाई ल खाना नहीं खिला सकूं। अगर मैं तुंहर मन सन में गोठियात रहूं ना, मोर भाई ल मैं खोज नहीं पाहूं। चलना चाहिए घर के तरफ। ये छवि, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। कहाँ चले संगवारी? ये तोर भाई तोला खोजत हे। मयारू भाई। मयारू भाई। मयारू भाई। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। अरे भैया छवि, अरे कोन जानी कहाँ गे होही? अरे बाप रे, अरे देख, देख, ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई, मोर भाई ले तुमन मार डारहू। ये भैया, ओहो। ए लेड़गा, एक बेर ना तोर भाई ना बाँचा। ए भाई, मोर भाई के आगू मा मोर भाई ले तैं हाथ नहीं लगा सकस भाई। संभाल ले भैया। हाँ भैया, मैं संभालत हों भाई। ए छवि, ए छवि, ए छवि, ये तैं का हाल बना के रखेस भाई? अरे मैं तो तोला कहाँ गली गली खोजत रहेंव यार, अउ तैं हस कि फटे पुराना कपड़ा पहिर के आ। ये भैया। ए लेड़गा, अकेला म तो मिल, अभी तोर भाई हे। वाह रे, हाल मेरे से मिले जा। सुनत हस भाई, ये तैं अपन का दशा बना के रखेस यार? अरे मैं तो तोला स्कूल जाए बर तैयार के होबे कहे रहेंव। अब ये काला ऑर्डर पाउडर लगा के आगे, कहाँ के छुई लगास मोर भाई? अब ये बता, तोर भाभी माँ कहाँ हे यार? बखरी गे। ए, बखरी गे। अरे यही पाय के तो मैं कहे रहेंव तोर भाभी माँ ला कि जल्दी आज एकर कारण लाहूं कि तैं मोर भाई के सेवा जतन ल करबे, देख रेख करबे कहिके, पर ना जाने कहाँ गे होही। अब ये ममता। आई गुड्डू भैया। ले देखत हस ना। अरे पगली, मैं तोला बोले रहेंव कि मोर भाई के ध्यान रखबे कहिके, अउ तैं हस कहाँ गे रहे भाई? तैं ध्यान रखबे कहिथस गुड्डू भैया। हाँ। ये दे मोर लइका ला मैं गली गली खोजत हंव। अरे। घर के आरो मिलिस हे, हाँ। एक ठन आवत हंव। अइसे ना, ये देखत हस, ओहो, ए ममता, ये लइका हे ना, जब तक ले खाना वाना नहीं खाही, एकर खेलेच में ध्यान रही। एक काम कर, एला तैं घर के तरफ ले जा अउ सुंदर स्कूल जाए बर तैयार कर दे ममता। अरे हाँ गुड्डू भैया। हे ना, ले चल जल्दी जा अउ जा करके घर के तरफ जा। अउ सुन, मैं खेत जात हंव, खेत तरफ से घूम के आत हंव ना, ठीक हे? चल भाई, घर के तरफ जा अउ घर में अपन ध्यान रखबे, ठीक हे? चल भाई, बहुत दिन होगे मैं अपन खेत के तरफ गे नहीं हंव, खेत के तरफ घूम के आना चाहिए। चलो, 3 दिन होगे निकले हंव घर ले, कोन जनी सियानिन का काम करत हावे ते, जा करके पता लगाथंव मैं हा। अई का बतावंव या बहिनी हो, अई तुंहर मन घर गांव गांव तरी जात होही या, तुमन ला बता के जात होही बहिनी हो, अई हमर घर घुरघुरा 3 दिन होगे निकले ते हो। काला बताओं बहिनी हो, एक भाखा नइ बताय मोला वो। आज तो आ ले रे सियान, आज तोर मजा ला मैं हा बतात हों। अई, या देखा तो बहिनी हो, कतिक बेरा ले आके मार हुड़हुड़ देवता असन घर में खड़े हो गे वो। मैं एला आज नइ हे कहत हों। अब का करबे बहिनी हो, गाँव गे रिहिस या, पाँव ल त परे लागही। अई नारी परानी के जात हों दई, पाल लेथों वो। अई पाँव परत हों सियान। अइसने कोन ह पाँव परत होही? अरे जेकर मर्द घर में आत होही, सुंदर बैठ करके पाँव परो सियान का दिहात में, पाँव परो, पाँव। कोन अइसने करे होते में? तोला मैं पूछथों सियान। हाँ। 3 दिन ले गे रेहेस या। हाँ। तेकर सेती तीन घांव परे हन दई। तीन घांव परे हों का? मैं तोला पूछथों, हाँ। त 3-3 दिन ले कहाँ गे रेहेस वो? काबर? तोला का करे बर हवे? का करे बर हवे कबे त कथे, एला कहीं लागथे त नइ लागे, हई? घर के कहीं चिंता फिकर हवे त नइ हे तोला? हाँ, घर के सबो काम बुता तोर ऊपर हेबे, सुने? 2.5 एकड़ खेत तोर नाम में हवे, मोला का फिकर हेबे, हैं? हाँ, त रात दिन में ही कमाओं, अउ तैं हमार घूमत रहा। त नइ घूमबो त? ए, सुनथस? लीलाधर जानथस, मोर फूल बेटा ला, हैं? हाँ? ओकर बर बहू खोजे बर गे रहेंव, बहू लाने ओकर घर में। आई, लीलाधर बर बहू खोजे ल गे रहे सियान। हाँ। त उही ल पहिली नइ बतातेस पागला नइ त। ये माईलोगन के प्रेम हर देख के रख ला। देखो दाई, वो तो हमन से करूँ, हैं? बतात हों तोला, सुने। हाँ। बहू आहे ना, अरे 16 आना म 18 आना हे। आई। हाँ, अउ जब से आइस घर में ना, हाँ। घर स्वर्ग बन गे हे। आई, ओकर घर स्वर्ग असन लागत हे। हाँ। सुनत हस सियान? हाँ। ये दे तैं बतात हस नहीं हे। हाँ। बहू लाने हों कहिके। हाँ। मैं अभी जाके देख लेथंव, तइसे लागत हो। अइसे का? अउ घर के बुता काम ल कोन करही? सुन ना। हाँ। ये दे भात ला मड़ा हों। हाँ। एक कन खो देबे, मैं देख के। ए, ए कोदिया। खोवइया, पहिली रांध ले ले, घर के बुता काम कर, खेत के काते काम बूत खना नइ खना हे, सबो काम ल करके जाबे। एक दिन कोन कहा 2 दिन रबे ते हे। आई, मोर बर तो रात दिन बुता काम हो, रात दिन बुता काम। चल, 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 घर कोती। मैं कान बुत ला खान लूँ। हाँ, हाँ, हाँ। कान में जाहूँ, 3 दिन ले रही। हाँ, 3 दिन रबे, चल, चल। मैं बनिहार तियार के आत हूँ। हाँ, ले जा, जा, जल्दी से जा। कोन जाहू या हमर घर मेर तिल छोले ला? तैं जाबे बहिनी, अउ तहू जाबे। तीन झन जाहू, तीन झन ले ऊपर हम मत जाहू या, आई। ले देखत हस, खेत डहर ले घलो घूम के आगेंव, पर ओकर भाभी माँ के पता नइ हे। अरे ममता, अरे, मैं घर के मुहाटी लो धाय देखेंव घलो कोई नइ हे कहत रहे हों। अच्छा, ये बता, छवि स्कूल जाय बर तैयार होगे? हाँ गुड्डू भैया। होगे ना? हाँ। अरे तो है कहाँ वो ह भाई? सुनत हस? हाँ। तैं मोर बेटा ला दूर से पहचान तो लेबे ना। अरे पागल, अरे लाखों करोड़ों में भी मोर भाई खड़े हो जाही ना, आज ओला मैं पहचान लूँ। तैं देखना चाहत हस, आखिर है कहाँ मोर भाई हा? मैं ना? हाँ? वो देख, दूर में दिखत हे मोर बेटा। अरे बाप रे, स्कूल यूनिफॉर्म ला खड़े होके बहुत दूर में खड़े हे। काबर? तीर में आए बर डर लागत हे मोर भाई। अरे आना भैया, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई आजा, अरे आजा भैया। मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई। अरे आजा भैया। मयारू भाई। मयारू भाई। भैया, अरे आजा। मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। ए भैया, अरे जती बोलो तो देखे हों ना, माँ कसम यूनिफॉर्म ले देखे हों, अरे जी चाहत हे मैं तोला सैल्यूट करों। पर भाई, सुनत हस, जेन मैं अपन माँ बाप ला वादा करे रहे हों ना, आज वो सपना वास्तव में साकार होय बर जाथे मोर भाई, साकार होय बर जाथे। भैया। हाँ मोर भाई। तैं तो अतना पान बोल देस। हाँ। वो अतना ला बोले के जरूरत नहीं हे। कैसे? ये सब कुछ तो तोर देन हरे। अरे नहीं लेकिन पगला। भैया, हाँ। मोला ज्यादा बोले के समय नहीं हे। काबर? मोला स्कूल जाए बर समय होथे। मोला जान दे स्कूल। ये भैया, अरे तैं बगैर खाना खाए जात हस, का हमन तोर बिना खाना खा लेबो यार? कुछ नो, आजा मोर भाई, पहली खाना खा ले, ओकर बाद चले। ये भैया, अरे आजा मोरे राजा भाई। अबे भैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा बेटा, ए मैया तोर बुलावत हे। अउ माखन मिश्री खाए बर भैया तोर बलावत हे। माखन मिश्री खाए बर भैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा भाई, भैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा बेटा, भैया तोर बलावत हे। माखन मिश्री खाए बर भैया तोर बलावत हे। या, आज जल्दी खाना खा ले, तोला बढ़िया लग जाही। नहीं भैया, पेट फुल हो गे, समय होथे जी स्कूल बेटा, जाए। थोड़ा से खा ले। चलो भैया, अरे बहुत दिन हो गे दीदी, भांटो घर गए नहीं हों। कोन जनी का बूता करथे का नहीं, कम से कम देख के आना चाहिए। वाह रे मोरे पड़की मैना, मोर कजरेली नैना, वाह रे मोरे पड़की मैना, मोर कजरेली नैना। ए दीदी वो! ए दीदी! भाभी, देख तो दरवाजा में कुकुर आहे लगथे। अउ रे मैं कुकुर निकुम के बस्ती में घूमहूँ। भांटो! ए भांटो! कोई भिखारी हरे का हो, जा तो देख। आई गुड्डू भैया। अउ रे मैं भिखारी हूँ, निकुम के बस्ती में जाके रुपया, 2 रुपया दान कर। सुनत हस गुड्डू भैया? का होगे? आई, डेरी में हमर घर मंगलू असन आवाज लगथे वो। अइसे, एक काम कर, इही मेर बइठे ल कह। आई मंगलू, सुनत हस भाई? हाँ। ले अंगना में बइठे रहिबे रे, मैं मोर बेटा ला भात खवा के आत हूँ। हाँ, ले बन बस। भैया, हाँ? मोला स्कूल जाए बर देरी होथे। स्कूल जाए बर देरी होथे। पर देख मोर भाई, आज जमाना खराब हे मोर भाई, अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे, अपन ध्यान रखबे मोर भाई। काबर, जब तक कि तैं घर नहीं आ रहिबे ना, मन हे तोला देखे बर तरसत रहिथे संगवारी। भैया, हाँ भाई। अतना सब कुछ बोले के जरूरत नहीं है। पढ़ाई के दू अक्षर ला जान रहे हूँ, अच्छा। कैसे पढ़ना है, कैसे आगे बढ़ना है, हाँ। ओला सब जान रहे हूँ भैया। काबर के पढ़ाई में जो आनंद है ना, हाँ। ये संसार के कोनो चीज में आनंद नहीं है। कैसे? एकरे सेती कथे भैया, का कथे ये भैया? पढ़े के बाद जोड़ीदार, पढ़े के बाद जोड़ीदार, पढ़े के बाद जोड़ीदार। ए ममता, तैं सुनत हस पगली? अरे कतका बेर के तोर भाई मुहाटी में आके बइठे हे। आई, मैं तोला भुला गे रहेंव। भुला गे रहे? अभी भुला गे। एक काम कर, मैं खेत जात हूँ अउ मुहाटी में बइठे तेला मैं तेती डहर भेजत हूँ, ओला खाना वाना खिला देबे। हाँ, गुड्डू भैया। ले चल ठीक। अरे ये मंगलू। अरे खुश रह भैया, खुश रह। अच्छा मंगलू, कतका बेर के निकले हस ना, कतका बेर के यार। भूखन लांघन होबे, जा घर के तरफ जा, तोर दीदी खाना बना के रखे, खाना खा ले भाई। तब तक मैं खेत तरफ से आता हूँ, तैं बाद में बैठ के गोठिया लेबो। ठीक है भाटो। ले ठीक है। आई मंगलू। पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई, गोड़ धो ले रे। जाड़ लागथे नहीं धन वो। सुनत हस भाई, ओए। आई कतिक बेर के निकले हस त कतिक बेर के रे। हाँ। लांघन भूखन आए हस, पहिली खाना खा ले भाई। हाँ। सुनत हस मंगलू, ओए। आई ये मोर बेटा ला खवाए के चक्कर में खाना घलो नहीं बना हों रे। ये दे लकर धकर कैसे मोर लइका छोड़ी, थोड़ा से खा ले भाई, तब तो मैं ताते दाल रांध के रखूं रे। करम फूट गे दाई। ए दीदी, मोला पूछथो, तुम्हर भाई मन आतिस नहीं देथो जूठा ल वो। हमर बहिनी देख, अरे नहीं छोही, 1 घंटा रुक ले भाई से कतिस, त अपन देवर के जूठा भात लाग देथो। वाह वो दीदी, अब एकर देवर जैसे मुहाटी म आके चिल्ला के कथे, कुकुर कथे, भिखारी कथे। अब अतना मया हे देवर भौजाई के, तेला का बताऊं मैं। ठीक है दीदी, आज ते मोर देवर, तोर देवर के जूठा भात ल खवा हस। अउ तोर देवर मोला कुकुर किहिस, त मोरो परन हे दीदी। जतका तुंहर देवर भौजी के मया हे ना, अगर मया छीं भी नइ कर देंव नहीं, त मोर नाम मंगलू नहीं। वाह रे हरामखोर, आज ये दुनिया में हर दमांद के, अपन घर के दमांद के घर के लाज ला बचाय बर रथे। अरे सारा सख्खा मन अपन घर ला बचाथे, पर ते अइसे सारा अस कि अपन दीदी भांटो घर ला तहस नहस करे ला हस। खैर कोई बात नहीं, आगे ते का चाल चलथस, ओला मोला पता करना हे। पर पहली घर के तरफ। ए ममता, सुनत हस? अरे मोला रायपुर जाना हे, अचानक कृषि विभाग से फोन आ गे हे। अरे रायपुर जाना हे? हाँ, सुनत हस, तोर बर कुछु लाना हे का? मोर बर का चीज के कमी हे गुड्डू के भैया? अइसे ना? हाँ। तो ठीक हे, मैं छवि बर अपन पसंद से कपड़ा ला लुहूँ। आई हाँ गुड्डू के भैया। ले ठीक हे, ते घर के तरफ रह, मंगलू कुछ मंगाना हे तो पूछ लेथों। ले पूछ लिए। अरे ए मंगलू। ओए भाटो। काबर गुस्सा हो गे रहे यार? काबर गुस्सा नहीं हों यार? हाँ, का हो गे? तुंहर घर आए मोला 1 घंटा नहीं होय हे, दीदी का कथे, जा न परवल धो के लाबे। खैर कोई बात नहीं, हड़बड़ी हड़बड़ी कहे परिस होही। सुनत हस मंगलू? हाँ। अरे मैं रायपुर जाथों, रायपुर। रायपुर जात हस? रायपुर जाथों। बड़ चीज लाबे यार। का लाना हे यार? मोर बर जलबेदरी लाबे। अरे हट! अरे जलबेदरी खाना हे तो जा ना, हमर निकुम के चौक मिल जाही भाई। वइसन वाले नहीं, ता? यहाँ मोठ वाले। अरे जलेबा कथे यार ओला। हाँ, वइसने वाले। तो ठीक हे, मैं तोर बर वहां से जलेबा ले लाहूँ, हाँ। पर मैं जाथों, पर देख, हाँ। मोर आवत ले घर अउ दुवार, खेत खलिहान सब तोर मारफत। ओकर चिंता मत कर भाटो। कइसे? सबो ल सफाचट। अरे! काम ला, काम ला। काम ला सफाचट ना। खैर कोई बात नहीं, मैं जात हूँ ना। जात हस भाटो? का? जात हस? अरे टाटा वाले, अरे टाटा। ए दीदी। आई का हो गे मंगलू? चला, चल बहिनी हो, ये दे तुमन हमर तीर तार ला खपटे ल गेव या, हमर काम हा हो गे। देखे त होइस बहिनी, कहूँ किरिया नी जा रहिते ते कोन जनी नी होतिस तइसे लागे। ए दे, अब मैं जाहूँ मोर फूल बहू ला देखे बर वो। वो हमर घर सियान का कहे या, वो बहू हा मार सोना आना म 17 आना हे। त महूँ ल कहत लागे ये निकुम बस्ती के शांति देवी। त अई, अउ का कहे बहिनी? अई, उकर घर हा स्वर्ग जइसे लागत हे वो। त वो स्वर्ग जइसे घर ला मैं नरक नी बनाएंव ना, त मोरो नाम सत। चल भला जाके देखथों, कतिक पान हे तेला। अई, अब्बड़ दिन में आवे बहिनी हो, घर दुवार घलो नी चिन्हाय वो। इही घर हरे तइसे लागथे। हाँक पार के देखथों, कोई तो होही घर में वो। अई ये लीलाधर। कालाधर कथे वो। अई ये लीलाधर। अई कोन ए? अई, इही हरे तइसे लागथे वो नवा बहू। तुमन कोन हो, त मैं तो नहीं पहिचानत हों। अई ते मोला कहाँ चिन्हबे बेटी? मैं हा तोर फूलदाई हों या। अई फूलदाई अस? हाँ। अई बइठ फूलदाई। अई ए गोड़ धो ले, पाँव परत हों फूलदाई। खुशी रह बेटी, ए दे गोड़ ओड़ धोय नी लागे बा। अई, अई खुशी रह रे, खुशी रह रे, खुशी रह। आशीर्वाद में मोर नाक चेपटा हो गे। अई ये लगे फूलदाई। हाँ? अई ये मोर भाई हरे फूलदाई। अई त ये कब के आहे बेटी? वो लगे, हाँ? वो तो महीना दिन हो गे वो। हमर सट्ठी नहीं होय अभी। ले कहीं नहीं होय बेटी, भाई बहिनी रथे ना, त इसने जाथे आथे वो। अई चल आन भीतरी डाहन आन फूलदाई। ले, सुनत हस बेटी? अई का होगे फूलदाई? ये दे, तोर फूल बाबू बताइस या? हाँ। अउ बताइस हे, ओ बिचारी के महतारी बाप नहीं हे वो, ते हा बइठे ला चल देबे, अइसे कहिके। त ये दे महतारी बरोबर, तोला दू ठन अक्कल ला दे दूं कहिके मैं तुंहर घर में आ हों बेटी। अई ले का होइस फूलदाई? ले न त बइठ के गोठियाबो का या? अई ले बइठ ना फूलदाई। बइठो। अई, बनेच हे तोर भाई हा वो। अब्बड़ मेहनती मोर भाई हे फूलदाई। ले कहीं नहीं होय बेटी, ले बइठ के गोठियाबो या। फूलदाई। त सब बने बने बेटी? अई सब बढ़िया हे फूलदाई। अई बाते बात में तोर नाम घलो पूछे बर भुला गेंव बेटी। अई मोर नाम लगे फूलदाई। हाँ? अई मोर नाम तो ममता हे फूलदाई। अई अब्बड़ सुग्घर नाम हे बेटी, जइसने तोर सकल सूरत तइसने तोर नाम हे वो। त लीलाधर कहाँ गे हे? वो लगे फूलदाई। हाँ? वो ना अपन कृषि काम में ना रायपुर गे हे। अई रायपुर गे हे? हाँ। अउ वो टूरा छवि हे वो? आई ओला कि आज ना ओकर 12वीं क्लास के ना रिजल्ट निकले हे, तो वो स्कूल गे हे। आई स्कूल गे हे? हाँ। आई ओत निच्चट लेड़गा असन रहा बेटी, तब के मैं देखे हों यार। बड़े जन बाढ़ गे मोर बेटा फूलदाई। अब यहाँ ते स्कूल गे हे कथस, ले कहीं नहीं होय बेटी। त मैं एक ठन बात कहूँ कहत रहेंव ममता। काला फूलदाई? ये दे, ते ये घर में आ हस। हाँ फूलदाई। ओ टूरा के सेवा जतन ला मैं करहूँ। हाँ। ये घर ला बढ़िया चलाहूँ। अइसे कहिके मार भभाए ते घर में आ हस बेटी। हाँ फूलदाई। त मैं तोला पूछथों ममता, काली के दिन में भगवान कहूँ तहूँ ल चिन्ह दिस बेटी, त ते तोर लोग लइका के सेवा जतन ला करबे, ते वो टूरा के सेवा जतन ला करबे वो? कइसे ते तइसे गोठियाथस फूलदाई? आय, जतिक बेर के आथस, ततिक बेर के रंग रंग के मोर घर वाले मन के बारे में गोठियाथस। आय, तो सच में गोठिया फूलदाई, नहीं कोई जरूरत नहीं, घर ले मोर निकल फूलदाई। आई, ले देखत हस बहिनी हो, भलाई के जमाना नहीं हे आई। एकर जिंदगी, एकर भविष्य बन जाही कहिके दू ठन अक्कल ला देवत हों, त ये घर ले निकल कथे। सुनत हस ममता, हम ह यानी कुम बस्ती म जिकर घर गेन वो, अउ हमर बात ला नी मानही, अइसन तो ये बस्ती म कभू हच नहीं हे। आई, ते कहत हस मोर घर ले निकल जा कहिके, मोर बात जब तक नी लही, तोर घर के मोहाटी नी टरो। कइसे बिलाई? फूलदाई बने कहत हे। का हो गे रे? बने कहत हे। अरे लिख, छोटे ल बड़े करे बने कटे, पढ़त हे, लिखत हे। काली चल के ओकर बाई आही, है नी? ओकर बाई सबो ढेलवा म झूलही, अउ ते सबो ला बोड़बे, अउ त लोग लइका आही, ओकर लइका के डायपर पहिनाबे, अउ कमाबे, मर जाबे। ते चुप रह, बने रह, ताऊ रे। का बने कहत हे, का बने कहत हे? तोर लोग लइका नहीं हे, ओकर लोग लइका ही, सबो जायदाद ओकरो जी, तेकर ठेंग बोल पाबे। तेले कहा बिलाई? आई मोर भाई कहत हे सही बात हे, तइसे लागथे। गलत? ते बने बात ल बोलत हस, तइसे लागथे मंगलू। त अति बेले समझा दिस फूलदाई फोकट हे का? निच्चट भोगवी बरोबर हो गे भाई। भूसा भरे हे। आई सुनत हस मंगलू, हाँ। ये दृष्टि रिस में, आई मोर फूलदाई जइसने पाँव तइसने कहि परे भाई। हाँ। जा रे ओला मना बुझा के लाबे री। हाँ, तेरे का मेरे को। ले जा भाई। हाँ फूलदाई, आवो। ये देखे बहिनी हो, हम काकरो घर दू ठन जबान ला ढिलेन, अउ हमर बात नी लही, अइसन कब्भू नी होय इहाँ, त? ले, आ, आ। सुनत हस ममता? आई का होगे फूलदाई? आज मोर बात ला मानबे बेटी, ये घर में राज करके खाबे ममता। बने बात ला कहत हस फूलदाई। सुनत हस बेटी? का होगे वो? अउ चुप्पे चुप्पे गोठियाहू, दीवार के भी कान होता है। आई, हम कभू जिनगी म सच नी बोलेन त कहीं झूठ बोलबो या? हाँ। हम जिनगी म काकरो घर ला नी बनाएन त कहीं बिगाड़बो या? हाँ। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। लीलाधर घर में नहीं हे बेटी। आई हाँ फूलदाई। तोर काम अपनेच में बनही ममता। हाँ फूलदाई। वो टूरा स्कूल ले आही ना। हाँ। ओला मार पीट के घर ले निकाल दे। मोर बेटा ले भी मारहूँ फूलदाई। सुनत हस फूलदाई, नानपन ले लेके आज तक एक ठन नानचन कांटा तक ला चुभा नहीं देहूँ फूलदाई। अइसे मोला मारे के बात करथस वो। अभी तक ले एला मया प्रेम ह धरे हे वो। अइसने करबे त तोर घर कइसे बनही या? आई? मोर बात ला मान बेटी, मोर बात ला मान। ले मानहूँ फूलदाई। त मैं केहेंव तइसने करबे। हाँ फूलदाई। अउ सुनत हस? हाँ वो। ये बात ला काकरोच कर झन बताबे बेटी। आई ओकर चिंता झन कर फूलदाई। आई। ये बात ला मैं काकरोच कर नी गोठियाँव फूलदाई। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। हड़िया के मुंह म परई ढांकबे बेटी। अउ ये आदमी के मुंह म काला ढांकबे या? हाँ फूलदाई। ले बेटी मैं जात हों, तोर फूल बाबू वही फेर कहाँ चल दिस कहिया। आई सुनत हस फूलदाई, बच्छर दिन में आस फूलदाई, ये देख कौरा खा ले बिया, ये में खाना बना देथों फूलदाई। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। आई तोर काम ला बनन दे बेटी, तहन बइठ के पार्टी मनाबो बेटी। ले मैं जात हों ममता। ले आवत जावत रबे फूलदाई। हाँ। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरा जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। चलो दोस्त, तुमन ला तो मालूम हे कि आज मैं ननपन के जकहा रहेंव, पगला रहेंव, बइहा रहेंव, अड़हा रहेंव। कोन ला का बोलना हे, कोन ला का कहना हे, कोन ला का मानना हे, कुछ नहीं जानत रहेंव। लेकिन आज मोर माँ बाप ये दुनिया ल छोड़ के मोल गिस ना, तब से मोर बड़े भैया हा अउ मोर भाभी माँ हा मोल माँ बाप जैसे ऐसे सिरजाइस कि आज मैं पढ़ लिख के 12वीं क्लास में पहुंच गया हूँ अउ 12वीं के क्लास में हा फर्स्ट डिवीजन से पास हूँ। अब मोला आगे के तैयारी करना हे। पास में तो अच्छा से कॉलेज नहीं हे, लेकिन रायपुर यूनिवर्सिटी जाए के प्लानिंग में हूँ। लेकिन हाँ, एकर पहली मोर भाभी ला अउ मोर भैया ला पूछ लेना ज्यादा अच्छा हे। कोई जन्नत की उसूल नहीं वो। मेरे कॉलेज की एक लड़की है, कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। भाभी, अरे बेटा, ये देख मोर रिजल्ट ला। अरे बाबा, इतना खुश काबर हस? अरे देख तो भाई। का चीज हे, रिजल्ट हे तो? ये मोर 12वीं क्लास के रिजल्ट हे भाभी। हाँ। जेमे ना मैं मेरिट लिस्ट में पास हूँ। मेरिट लिस्ट में पास हो? हाँ भाभी। ये तो बढ़िया की बात हे। हाँ, हाँ। तैं मेरिट लिस्ट में पास हो गिस। हाँ। क्लास भर में फर्स्ट डिवीजन आ गिस। हाँ। तब फर्स्ट डिवीजन आता, काबर तैं तीर मार डरे का? विद्या ददाति विनयम् के, ए मोर विद्या ए महतारी, एकर से अन्याय मत कर। लेकिन ऐसे तोला कौन सा दुख होगे मोर पढ़ाई में? एकर तो कारोबार के आगे बढ़ाने वाला तहीं हरस। मोला कौन से दुख होगे बोलथस? हाँ। ऐ? ते घेरी बेरी एती एती फकत स्कूल जाथों कहिके घूमत रहिथस। ऐ? 1 घंटा खेत के मुंह ला ते देखे ला नहीं जा सकस। अब मोला लाके ते हा रिजल्ट ल देखाथस रे। कौन सा? वाह भगवान, जेन हाथ से आज मोला निवाला खिलात रहिसे, मोला कपड़ा पहिनात रहिसे, जे उंगली पकड़ के मोला रेंगना सिखाइस, आज हाथ तलवार बन के मोर ऊपर प्रहार होथे। ऐसे कौन सा कारण आगे, कौन सा पाप कर डरे हूँ, कौन सा गलती कर डरे हूँ, ऐसे का गलती होगे भाभी मोर से कि मैं इसने करत हस? तैं गलती के बात करथस ना, रीढ़ रीढ़ के तोर भैया मैं कमात हँव, अब तैं हीरो बन के गली गली घूमत रहिबे, त तोर चुमा लूँ मैं रे, कभी ना, घूमता नहीं तो। घूमत हस गाँव में, अउ खेत ला कोन कमाही? हमन तो नौकर लगे हन, नौकर लगे हन। तोर बनियान लगा रे, कुत्ता, कभी ना, चला, खोलाई तो। हे मोर महतारी, मोर से ऐसे अनर्थ मत कर माँ, मोर से ऐसे पाप मत। अनर्थ मत कर, पाप मत कर कथस, तोला फुट्टे आसी रखन निभारे कुत्ता, फोन कर दो ना। बदली ममता की सुंदर सी परछाई, हाय विधाता मेरे किस्मत ने कैसे पलटा खाई। ए दिया रे कुत्ता, सीधा कर हो। चलो, जब से ममता लाने हो, तब से एको दिन नहीं गए हूँ घर में। का करत हे लीलाधर हा? ममता बहू का करत हे बे? अच्छा, अच्छा होही तइसे लगथे। जा करके देखा मैं हा। ओ, ना, ना, फेंक के मारो, बता दे। ए ममता, अरे ये लइका तोर का बिगाड़त हे माँ? आई, ये तो बाल पकड़ के मारत हे। का बिगाड़त हे? का करत हे वो तो? ये का नहीं बिगाड़त फूल बाबू? हाँ? एला तो ना पोटे आगे। वाह। फेंक के बैठ के भी ना ममता, कुत्ता ला। अरे जे नानचुन से कद बेटा के समान रखे हस, आज तो मारत हे, का गलती करे हे लइका हा? बराबर वही बेटा फूल बाबू। हाँ? अब दूसरी बात सुन ले मोर बात ला। तोर घर के पाला ते बांध, मोर घर के काम में दखल अंदाजी कोई जरूरत नहीं फूल बाबू। वाह ममता वाह, देखे हैं? का कथे के फूल बाबू, तैं तोर घर के पाला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथे? वाह ममता वाह। छवि, देख बेटा, दुख पा चाहे सुख पा, छवि, ये घर में रह बेटा, चाहे तो प्राण क्यों चले जाए, हैं? होथे बेटा, दूध दूध होथे, पानी पानी होथे, छवि, एक दिन समय आही बेटा, तेरे रह घर में, छवि, मैं जात हूँ बेटा। मोर से गुस्सा, खड़ा हो रे कमीना, सीधा खड़े हो। वाह! अइसने भेजबे ला, अइसने? हैं? अइसने भेजबे ला? वो उतार एकर कपड़ा ला। उतार। जतिक पहिरे सब ला रे, कोई जरूरी नहीं है। हीरो बन के घूमत कुत्ता कमीना हो। साथ बार खड़े हो बोले ना। सीधा करो। एकर करो सीधा। ममता की छाँव में रख कर तूने खूब सँवारा, ना जाने क्या विपदा आई, घर से दिल से निकाला। बहुत हीरो बने के शौक हे ना तोला। अरे, बोला। अरे, अरे ला। सब कपड़ा रे, कोई जरूरी नहीं रे। बहुत ऐश के जिंदगी जिए के शौक रहिस ना तोला। आज तोला पता लगही रे कमीना। सीधा खड़े हो, सीधा खड़े हो, कहे ना। उतार जूता ला। सीधा खड़े हो। मोजा खोलो के। सब ले रे, कोई जरूरी नहीं है रे। खड़े हो रे कुत्ता, सीधा खड़े हो। हेलो, विद्युत कनेक्शन वाला ध्यान दी, विद्युत प्रवाह में तकलीफ होवत हे। रिसाली वाली। खड़े हो। खड़े हो, खड़े। सीधा खड़े हो। चल यार, मैं कहे रहे हूँ कि मोर भाई ले इंतजार करत होही कहिके। काबर बड़ दिन होगे मोर भाई ला छोड़े, मोर ममता छोड़े, अउ कतिक दिन ले मैं रहूं? मोरो आँखी हे तेन अपन भाई ल देखे बर तरसत हे, मोरो मन हे तेन मोर पत्नी ल देखे बर तरसत हे। चलना चाहिए, मोर घर द्वार के चिंता होथे, मोर बहुत चिंता होथे। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। अरे चल, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई। अरे मोर भाई, अब बोलो तो हे मोर भाई, जरूर मोर रास्ता दिखत हे। चलो मोर भाई। मयारू भाई। मयारू भाई, मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। ये छवि। हे भगवान, आज मैं अतका खुशी खुशी आत रहे हों कि मोर घर मोर बढ़िया होही कहिके, मोर भाई मोर इंतजार करत, मोर पत्नी मोर इंतजार करत होही कहिके। पर आज जब घर में आके देखथों, त यहाँ भी मत बड़े भगवान। अरे ये सब देखे से पहले मैं मर काबर नहीं गया? तो नहीं, मोर भाई ऐसे नहीं कर सके। नहीं, मोर भाई ऐसे, ये छवि, भाई, यार, ये ते का दशा बना के रखे भाई, ये का बात हे भाई? बोल ना मोर भाई, ते काबर चुप हस यार, बोल ना भाई। छवि, अरे कुछ तो बोल यार। अरे अगर अइसने चुप रहबे ना, तो मैं कइसे मानहूँ अउ कइसे जानहूँ कि ये सब होत का हे मोर भाई? बोल ना भाई, बोल ना यार, अरे बोल ना भाई। रतन गुड्डू भैया। हाँ ममता। आज वो काला बोली गुड्डू भैया। आज तो आँखी में सब चीज ला देखे आज गुड्डू भैया। आई कहते चोर हो गई कि आज मैं चोरी करे भैया। अरे जेला आँखी देखे ओला मन नहीं मानत हे, अउ जे मन देखत हे ना, वो आँखी विश्वास नहीं करत हे कि वास्तविकता मोर भाई ऐसे कर सके। नहीं ममता, मोर भाई ऐसे नहीं कर सके। रतन गुड्डू भैया, आज तोर आगू में से तोर आँखी से देखे, तब बोले तोला विश्वास नहीं होवत हे। काबर वो तोर भाई हे ना, मोला तो दूसरा टेंशन। अरे नहीं ममता, अरे तोला दूसर घर ले रहा हो, फिर भी मोर पत्नी हस, अरे मोर अर्धांगिनी हस, मोर घर के लाज ला बचा के रखइया हस। ठीक हे ममता, मैं तोरो बात पे विश्वास करथों, पर ते घर के तरफ जा। ए छवि, देख भाई, जतना सफाई देना रहिस अपन तोर जवाब भी मत दे रिहिस मोर भाई। अरे एक लफ्ज भी बोल दे मोर भाई कि अइसे मैं कुछ नहीं करे हों कहिके मोर भैया, एकर से मोला पता चल जाही मोर भाई। बोल ना भाई, ए छवि, बोल ना यार, छवि। अरे बोल ना रे हरामखोर, कल कुछ समझ नहीं आथे। हेलो, छवि, अरे बार बार तोला पूछत हों बता, बता कहिके, समझ। अरे उठ रे हरामखोर। वाह रे छवि, ननपन के तोला अपन गोदी में खिला के तोर भाभी माँ बेटा कहित नी थकिस। आ बेटा मोर गोदी में बइठ, आ बेटा तोर मुंह पोंछ देतेंव। आज तोला का नी किहिस, अउ आज तैं जेन थाली में खाए आज विही थाली ला छेद कर दे रे हरामखोर। जेन भाभी माँ तोला बेटा बना के आंचल धरिस, आज विही आंचल तैं खींचे के बना। तेरा प्यार अमर है भाई, ना मैंने इसमें भेद किया। जिस थाली पर खाया हो, ना मैंने उसमें कभी छेद। अरे ए छवि, उठ! वाह रे हरामखोर, बचपन से मैं अपन जिंदगी ला तोर ऊपर दाव लगा दे हंव कि मोर भाई ला साहब बनाहूं, मोर भाई ला गांव वाले मन देखही त देख, लीला धर के भाई जात हे कही, मैं सीना तान के रेंगहूं करके। पर वाह रे हरामखोर, जे दिन तैं जनम धरे, विही दिन अगर तोला मार देतेंव त शायद ये दिन देखे नहीं मिलतिस। पर नहीं रे हरामखोर, जे पुरुष में, जेन बेटा, जेन देवर में अपन भाभी माँ अउ माँ के इज्जत करना नहीं लिखे ना, अरे अइसन मोर भाई नहीं होय, अरे अइसन भाई से अच्छा, अइसन औलाद होय से अच्छा कि बे औलाद हो। अरे तोला का मारहूं रे हरामखोर, अरे मक्खी मारे हाथ धोने का काम नहीं करों। अरे ए ममता, का हो गुड्डू? कान खोल के सुन ले, अगर ये घर में अगर एकर लिए कोई भी निवाला निकलिस, अगर एकर मुंह में एक बूंद भी पानी देस, तो तोर खैरियत नहीं है। झूठा प्यार दिखा कर तूने दिल में से घात किया, जिस पर था विश्वास मुझे, उसने विश्वासघात किया। आज तोला समझ आगे ना रे कमीना। खड़े हो, सीधा खड़े हो। आज तोला पता लग गे ना कि एक औरत एक दुनिया ला कौन सी स्थिति पहुंचा सकथे। आज तोला पता लग गे ना। अरे इही ला कथे रे कुत्ता। अरे तिरिया चरित्तर का कोई पार न पार। अरे तिरिया चरित्तर का कोई पार न पार। अरे तैं का चीज अस रे कमीना। अरे एके सुतो देवता माने। अरे कुत्ता। उठ, अउ थारी ला धर, अउ मोर नजर के सामने से तैं कुत्ता। खड़े हो, खड़े हो, सीधे खड़े हो। पकड़ थारी ला। ए दुनिया में कहीं भी निकल जाबे रे कमीना, फेर मोर आंखी में कोई दिखे ना, तो इधर डायरेक्ट मोर घर में उही शर्त मारे रे कमीना, तोर मोरे बोल के मांस खाबे तब भी मोर घर में। कुत्ता। जिंदगी से लुट गया वो खजाना हो, मैं एक टूटा हुआ फसाना हूँ। मेरे दर्द मेरा ये खुशियाँ, मैं एक गुमनाम जमाना हूँ, जमाना हूँ। भगवान ने किस कसूर की दी है मुझे सजा, है यही जिंदगी तो जिंदगी है क्या? है यही जिंदगी तो जिंदगी है क्या? भीख दे हो दाई मोला, पारत हों गोहार वो। भीख दे हो दाई मोला, पारत हों गोहार वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। भीख दे हो दाई मोला, पारत हों गोहार वो। भीख दे हो दाई मोला, पारत हों गोहार वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। एक एक पइसा देवत जाहू, मांगत हों मैं आज वो। वाह रे हरामखोर, आज इतना शान से जीने वाला तोर भाई आज गली गली में जाके भीख मांग के ओकर सर ल झुका के रख दे रे। आज दुनिया वाले मन का सोचही, अरे मोर बारे में का कही कि देख, लाड़ प्यार से रखे रिहिस अपन भाई ला, प्यार से रखे रिहिस। अउ आज वही भाई के ऊपर एक एक दाना के लिए मोहताज कर दिस कही। पर खैर कोई बात नहीं रे, अरे जेन भीख ते मांगत हस ना, ओ भीख तो नसीब में नहीं होता। अरे एक एक दाना के मोहताज का होथे, ओला दशा करबे ना तो सुन, आज शान से जीने वाला तोर भाई के सर तो नीचे हो गे। पर खैर, आज के बाद कान खोल के सुन, जतना दूर तक मोर नजर जाथे, या दोबारा अपन शकल भी मोला देखाबे ना, तो तैं अपन भाई के मरे मुंह देखबे। हेलो। तेरी चरण की धूल पाकर जीवन में उजियारा किया। दुख की कैसी बदली छाई, जिंदगी में अंधियारा। वाह भगवान, आज कोन सा जनम के मोला सजा देथस मालिक? ये दुनिया में मोर माँ हे ना बाप हे, जेन ला माँ बाप समझेंव, आज वो मन तो अपन आप ला भुला गे, मोला का पहचान सकही? ये दुनिया में आज मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। मैं कहाँ जाऊँ, का करूँ? हे माँ, जे दिन ते धरती में समायस माँ, वो दिन तोर साथ में महू ला लेग जाय रहिते माँ, ये दिन देखे ला नहीं मिलतिस। बुला ले माँ, मोला बुला ले माँ। कोन ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहि के अनाथ रोवाथे मोला। कोनो ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहिके अनाथ रोवाथे मोला। आज घलो मैं रोवत हों, अब तो आजा मोर महतारी। तैं तो समा गे माटी मा, मैं अब आही मोर पारी। तैं तो समा गे माटी मा, मैं अब आही मोर पारी। मैं अब आही मोर पारी। माँ मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। जागो राखे साइया, मार सके न कोई, बाल न बांका कर सके, जो जग बैरी हो। वाह छवि, तैं का करत हस छवि? आज पढ़े लिखे सुखियार लइका, आज बुजदिल वाला काम करत हस, फांसी लगा के आत्महत्या करे के प्रयास काबर करत हस छवि? देख पूजा, मोर समस्या ला मैं जानहूं। आज ये दुनिया में मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। अरे मोला शान से जिये ल नहीं मिलत हे, तो कम से कम आराम से मोला मरे दे। तैं हा तोर काम कर अउ मोला मोर काम करन दे पूजा। वाह छवि, अइसे का बात हो गे, तैं आत्महत्या करत हस तैं हा? बात तो बहुत बड़े हे अउ बहुत छोटे घलो हे। बताबे तो बहुत बड़े कहानी हे। मोर ऊपर मोर भाभी बहुत बड़े कलंक लगा दिस पूजा। मोर बड़े भैया सोचिस न समझिस, मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस। मैं अब जांव ते जांव कहाँ? वाह छवि, देख, मैं मैया जी के मंदिर जात रहे हूँ, अचानक तोला देख परे हूँ। चल छवि, तैं हा, तैं मोर घर चल, पहले मैया जी के आरती करथन, फिर हमर घर चल। ले चल। सूने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी। सूने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी। मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, बिन मांगे सब पाया शेरा वाली। मैं आया, मैं आया शेरा वाली, ओ तूने मुझे बुलाया शेरा वाली। मैं आया, मैं आया शेरा वाली। ओ जोर से बोलो, ओ सारे बोलो, ओ मिलके बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। फूल बाबू, पाँव परत हूँ। का होगे फूल बाबू, अइसे काबर बोलथस गा? रेहेंव लीलाधर तोर फूल बाबू। हाँ। पर तो अब नहीं हों मैं गा। काबर फूल बाबू, अइसे का होगे? का मोर से भूल होगे, तेमा तैं अइसे बोलत हस? बेटा, तोर से भूल नहीं होइस, भूल मोर से होइस। हो का गे तेला बता ना फूल बाबू। अरे यार, तोर घर में गेंव, सुंदर कथे बहू लान के खड़ा कर देंव मैं, हाँ। घर में गेंव, तोर छोटे भाई ला मारत दिस हवय। मैं कहेंव, ममता, काबर तोर बेटा ला मारथस? बस, अतनी केहेंव लीलाधर, का कथे, ए फूल बाबू, ए तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस? ये मोर किस बेटा। अच्छा, हाँ? तोर लानल बहू तोला ये कहि दिस फूल बाबू। वाह फूल बाबू, अरे तोला सच्चाई पता नहीं हे, अउ जब मैं तोला सच्चाई बताहूँ ना, हाँ। तो पैरों तले जमीन खसक अरे, का सच्चाई होगे तेमा? जानना चाहत हस फूल बाबू? हाँ। तो सुन फूल बाबू, फूल बाबू, हाँ। आज मैं अपन आँखी से देखेंव, जब मैं रायपुर से आयेंव ना, हाँ। तो मैं अपन घर में जेन महतारी अपन आंचल मुंह पोछे रहिस ना, हाँ। आज वही भाभी माँ के आंचल पकड़ के महतारी का चल ठीक हे वो। तोला विश्वास नहीं हे ना? हाँ, मोला विश्वास नहीं लीला। तो ठीक हे फूलबाबू। हाँ। आज दूध अउ दूध पानी के पानी हम करा के रबो। चल मोर घर के तरफ, अगर मोर बात सच होही तो तैं सजा देवे मैं बर तैयार हूँ, पर मोर बात सच होही तब का होही? अच्छा, लीलाधर तैं कथस अगर मोर बात कहूँ गलत होही, सुने, उठाबे चप्पल अउ पांच चप्पल मोर सिर में मारबे लीलाधर। तो ठीक हे फूलबाबू, हाँ। चल घर के तरफ। चल, चल। ए ममता, ममता। का होगे गुड्डू भैया? सुनत हस ममता, का हमर घर में फूलबाबू आए रहिस हे? फूलबाबू आए रहिस हे? हाँ। हाँ, आए तो रहिस हे गुड्डू भैया। आए रहिस हे ना? का ओला तैं अपन घर के पार ला बांध, मोर घर के पार बांध, कोन होथस केहे? मोर बाबा चलौती बड़े जबान बोले से पहिली, ये जबान कट जतिस गुड्डू भैया। अरे, मोर फूलबाबू मोर ननपन के पाल पोस के बड़े करे हे। आज ममता भी सही बोलत हे, फूलबाबू भी सही बोलत हे, तो काकर बात सही हे? नहीं, कहीं न कहीं मोर फूलबाबू सही बोलत हे अउ ममता झूठ बोलत हे। काबर? अरे जेन उंगली पकड़ के मोर चलना सिखाइस, मोर बाप के प्रसादे मोर बाप बन के मोर सेवा जतन करिस, आज वो बाबू मोर बर झूठ बोलही? नहीं, सच्चाई तो मैं पता लगा के। ए ममता! का हो गुड्डू भैया? सच सच बताबे, का वास्तविकता मोर छोटे भाई हा तोर आंचल पकड़ के खींचत, खा कसम। मैं ये कसम ला नहीं खा सकूं गुड्डू भैया। काबर? काबर नहीं खा सकस? काबर कि आज ये बात तोर पति के ऊपर आगे तेकर सेती। काबर कि ये बात आज तोर पति तोर घर के ऊपर आगे तेकर सेती। अरे दुष्टिन, तैं भुला गेस, जेन मोर भाई तोल माँ कहत नइ थकिस, जेन मोर भाई भाभी माँ कहत नइ थकिस, आज वो भाई ला, आज वो भाई ला मोर से दूर करके रख दे। अरे कलंकनी, तैं तो माँ के नाम ला कलंक कर दे दुष्टिन, तैं तो माँ के नाम ला बदनाम कर दे। तैं शायद भुला गे, डायन घलो अपन घर ला छोड़ के वास करथे, पर तैं तो मोर खुद के घर में आगी लगा के चल दे। आज स्वर्ग बनाय बर सपना देखे, मोर घर ला नरक बना के रख दे। आज मोर घर ला मंदिर बनाहूं केहे रेहेंव, तेला शमशान बना के रख दे रे। आज मोर जान ला मोर से अलग कर दे, मोर परान ला मोर से अलग कर दे। आता रहो तो नहीं। तोर असन नारी मोर घर में कोई जरूरत नहीं है। अरे जी तो चल तो बता। अरे वो मरही का मारथस? वो तो खुद मर गे वो हा। सुने? ओला मार के तो काम नहीं करे बेटा। लीलाधर, अगर तोर सच्चा भाई इतना ते ममता होही, प्रेम होही, अगर ते तोर भाई चाहथस बेटा, तो संसार बहुत बड़े लीलाधर, लीलाधर, जा, कोनो जगह तोर भाई जिंदा होही बेटा, जरूर तोर से मिलही बेटा। जा लीलाधर, मोला पक्का विश्वास हे बेटा। जा, अरे ओला मार के काम नहीं कर बेटा। बाबूजी, मोर भाई मोर मिले ना, मोर भाई मोर इंतजार करत होही ना। हाँ बेटा, जरूर बेटा। अरे मैं तोला अइसे शब्द बोले हंव मोर भाई ला, ना जाने कहाँ होही, कोन जगह होबे रे मोर भाई। आज तोर भाई तोर बिना दूर हे यार। आजा मोर भाई, आजा रे मोर। ये क्यों भगवान? ये कोन हरे जो भाई भाई करके रोवत हे? जरा पूछना चाहिए। कहीं छवि के भाई तो नहीं? भैया, ती भाई भाई करके रोवत हस? वैसे तोर भाई के नाम का हे भैया? आज मोर भाई के नाम जानना चाहत हस। चल ते पुरवैया से जाके पूछ, मोर भाई के नाम का हे। बइठे डंगाली चिरई चुरगुन से पूछ, मोर भाई के नाम। मोर भाई करोड़ों में एक, भाई, मोर भाई के नाम छवि हे। भैया, तैं मत रो भैया, जेन छवि ला तैं बात करत हस ना, वो छवि मोर घर में हे भैया। अगर तोर घर में, मोर भाई से मोर मिला दे। ठीक हे भैया, तैं अपन भाई संग मिलबे ना। हाँ। चल भैया, चल तैं मोर संग चल भैया। छवि, ये छवि। का होगे पूजा? पता हे, आज तोर बड़े भाई ला ना मैं अपन साथ घर ले आए हंव जी। अरे, मोर बड़े भाई साथ में लाय हस, ओला कहीं तो बताए नहीं हस ना मोर बारे में? वाह जी, वो एकदम भाई भाई करके रोवत रहिस ना, तो हमर आँखी से ना ओकर रोना नहीं देखे पाइस जी, तेकर वजह से बताए ला पड़ गे कि छवि मोर घर में हे करके। जा छवि, तैं अपन बड़े भाई संग मिल ले छवि। मोर भाई मोर याद में रोवत रहिस हे? हाँ छवि। सही बात हे पूजा, हो न हो मोर बड़े भाई ला मोर सच्चाई पता चलिस होही, तो जरूर मोला खोजत आए होही। कहाँ हे भैया, कहाँ हे? वो बाहर में खड़े हे छवि, जा मिल ले छवि। भाई? ए भैया, आ जा मोर भैया। मिल ले भैया। भैया! मोर मयारू भाई, भैया। आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई। छवि। मयारू भाई, मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। सुनत हस भाई, ये आज तोर बड़े भाई बहुत बड़े अपराध करिस। ये भाई तोर माफी मांगथे यार, मोला माफ कर दे भाई, मोला माफ। बस भैया बस, अउ मोला पाप के भागीदारी मत बना भैया। जो होगे होगे, अरे मैं भुगते हूँ, मोर करम के भुगतना ला भुगते हूँ, एमे तोर कोई गलती नहीं भैया। तो ठीक है, अगर तैं तोर करम के भुगतना भुगते, मैं भी अपन करम के भुगतना भुगते हूँ। पर हाँ, आज तोर मैं अपन घर ला बर्बाद करे हूँ। सुन भाई, जे नारी के वजह से आज हमर घर बर्बाद होगे, जेन घर ला मंदिर समझे रहेन, आज वो घर नरक बन गे। जेन ला स्वर्ग बनाए बर सोचे रहेन, आज वो घर हमर बर्बाद होगे। चल मोर भाई, ये नारी के दुनिया से कहीं दूर अपन घर बस। भैया। स्वर्ग जैसे घर ला तैं छोड़ के कहाँ जाबे बेटा? फूल बाबू। हाँ? ये स्वर्ग जैसे घर ला तो नरक बना के रख दिस मोर पत्नी ममता। अब मैं का करूं फूल बाबू? भैया, तैं नरक बना के रख दिस कथस। अरे आज भी हमर घर स्वर्ग हे, पीछे भी स्वर्ग रिहिस अउ कल चल के स्वर्ग बनही। भाई। अउ आज भी मंदिर हे, कल भी मंदिर बनही। पर तैं भुला गेस मोर भाई, अरे यही नारी के वजह से दोनों भाई के प्रेम कट गे। भैया। यही नारी के वजह से भाई भाई में दरार पैदा होगे। यही नारी के वजह से आज हमर घर नरक अउ शमशान बन गे यार। भैया। हाँ भाई। सुबह के भूले शाम तक वापस हो जथे ना, ओला भूले नहीं कहे जाए भैया। चल भैया, उही घर ला आज अउ संवारबो, अउ उही घर में रहबो, कोई दुनिया में जाए के जरूरत चल बेटा, चलो, अपन घर अपन होथे लीलाधर। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई, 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 मयारू भाई। खड़े हो जा भाभी, खड़े हो जा। बोल माफ कर दे गुड्डू। आज मैं तोर भाभी के काम। बस, खड़े हो जा भाभी। अरे, मैं कोनो मंदिर के देवता नो हों, जे आशीर्वाद दे दूहूँ। कोनो पुजारी नो हों, तोला आशीर्वाद दे दूहूँ। अरे, जोन माफ करही, ये सियान मन करही। पर हाँ, अतका जानना चाहत हूँ भाभी कि आज ये हमर घर में काली छाया पड़े के कारण का हरे, अतकी भला मोला बता देते भाभी। तुमन नइ रहेव गुड्डू, त मोर घर में मोर फूलदाई आही। का, का? मोर घर में मोर फूलदाई आय रहिस। फूलदाई आय रहिस, बढ़िया के बात हे। अउ मोर भाई मंगलू घलो। वाह रे दुष्टिन, जेन बात के मोला डर रहिस, आज वही कार्य करे। अरे मैं तोर भाई मंगलू के बात ला तो सुने जरूर रहे हों, पर मोला विश्वास रहिस कि मोर पत्नी अइसन कार्य नइ कर सके कहिके। पर आज तैं हा, आज पर के कहना ल मान के हमर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे, अरे मंदिर जइसे घर ला शमशान बना के रख दे। अरे कलंकनीन, तोला तो भरे तरिया में पानी नइ मिले, पर याद रख, जेन सजा, जेन गलती करे हे ना, आज तोर भाई ला फोन लगा अउ फूलदाई ला बलाय के जवाबदारी मोर हे। ए फूल बाबू। हाँ बेटा। जेन बात ममता किहिस ना, हाँ, हाँ। ओ बात त तैं सुन डरे हस। हाँ। अब देरी मत कर, हाँ। बलाय के लाव फूलदाई ला, हाँ। घर बनाय के काम तो तैं करे, अउ घर बिगाड़े के काम मोर महतारी करे हे। अब वो, कहाँ हस वो? आहा, कइसे चमकत आवत हे, चश्मा लगा हे, चश्मा। आई, वाह, वाह, वाह। मोला गली गली कार चिल्लावत हस या? कहाँ गे रहे तैं हा? कहाँ गे रहे? हाँ? आई, वो दे दीदी किहिस हे, आ ना बहिनी बइठ ले कहिके। हाँ। त एक कन बइठे ल घलो नइ जा सकूं। बइठे ल गे रहे तैं हा? कोनो आइस का, लीलाधर आइस का? आई, नइ जानन दाई हम। आई? वो त कहत रहिस हे, फूल बाबू, हाँ। आज हमर घर कथे चौका राखे हन, पूजा वो। पूजा राखे हन, तुम्हर घर झन रांधहूं, झारा झारा खाहूं, वइसे केहे हे। या, सही में या? हाँ, जल्दी बला चल। आई, हम खाए पिए के मामला में पीछे नइ रहन दाई। अउ कहत रहिस हे, हाँ। रंग रंग के बना हन कहत रहिस हे, सुने? का वो? बरा, पूड़ी, समोसा, कचौड़ी, बर्फी, आलू गुंडा, बालूसाय। आई। अउ बना हन तसमई। अउ खाबो एक मई। हे, चल, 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 चल। हम पीछे नइ रहन दाई, खाए पिए के मामला में जल्दी जाबो। ए, ए, कोदिया, का ते गुल खिलाई हा के? सुने, पूछ ओला। का फूलदाई? आज मोर बनिन बनई मोर फूलदाई कहिके आज तोर बात ला भी मान गेंव। आज मोर सरग असन घर ला ते मोर नरक बना दे फूलदाई। आई, त ते मोर बात ला काकरो कर बता देस का बेटी? सुनत हस फूलदाई, गलत बात ला ते कतरो छुपाबे, वो छुपाए से नइ छुपे। एकर भविष्य बनही, एकर जिंदगी बनही कहिके मैं दू ठन अक्कल ला दे रहे हंव, त ये परबुधनी ला देख, वो दूसरा कर बता दिस वो मोर बात ला। मैं तोला पूछथंव, जा या ममता, वो दे कुआं म कूदे, कहूं कहीं कूदे में या? मोर घर ला बिगाड़ देस, बिगाड़ देस का, हम काकरो घर ला नइ बिगाड़न दाई हम। नइ बिगाड़े ते। आई, का ते गुल खिलाए हो जा करके? त तोर हाथ का टूटत होही। तोर हाथ टूटत हे बे, आई। मैं सोचे रहेंव घर स्वर्ग बने से कहिके, अउ गे ते हो ते नरक बना देते हैं। कस टूटी होय, तीज कन ला मारते हैं, गौटिन। का हो गे? कस टूटी कन ला कार मारत हे। कस टूटी हो गे? ताई, फूट जाही कस टूटी ह मत ना वा। अतना पिरावत तेला हम जानबो। हाँ, ओतना पिरावत हे। अब्बड़ पिरावत पुनेश्वर। पिरावत हे। कइसे लागत फूलदाई? पिरावत हे बेटा। कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? देखे तोरे दुख ला दाई, देखे तोरे दुख ला दाई, तन मन में से सुहावत हे। होय। ए दाई, कस टूटी फूट गे सिया। फूट गे। लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? टूटी फूट गे, मत ना यार। का टूटी फूट गे हे? हाय। हाँ। ए दाई, मारथस वो। हेलो। चश्मा लगा के आ हे बे, हैं? हेलो। नहीं उठाए का? हेलो। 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 हम मंगल सिंह बोलत हस का जी? कोन मंगल सिंह यार? मंगलू जी। हाँ, हाँ, मंगलू बोलत हँव भाई। त कइसे तोला नेवता दे रहे हँव, नी आहस? का के यार? हमर गांव महोत्सव कराथन कहिके। अरे यार, काली का हे, वो भाटो घर सट्ठी रिहिस हे घर। ओहो, ऊंचे नींद पड़ गे रिहिस हे। काली रमकलिया अउ कुम्हड़ा बनाए रिहिस हे। हाँ। अउ आज के ऊंचा ऊंचा हे। का का जी? अरे आ ना तब तो दबाबे, जल्दी आ। बस ये दे अंडा निकलत हँव। अइसे? हाँ, अंडा निकलते छोड़ दे। धर के अभी उड़ा ले। हाँ, हाँ। अभी तक के ओकर पत्ता नहीं हे। अरे ये छोटी छवि। हाँ भैया। फोन तो लगाए रहे ना? अरे। लगाए रहे हँव। खुशी रहा, खुशी रहा। अंडा निकल गे अउ रेंगत हँव कहत रहिस। अच्छा, अब तेरा क्या होगा रे कालिया? हम तुम्हारे ना। अरे कैसा बने बने नहीं के होगा? बने बने भाटो। बने बने। हाँ। ए मंगलू। ओए। अवई जवई में कोई परेशानी? कोई दिक्कत नहीं। अइसे? हाँ। अब सबो हाल चाल त मोर भाई तोला बता दे हे यार। बता डरे भाटो। बता डरे हे। हाँ। त शुरू कहाँ से करन? मउहा ले। अउ ओकर बाद? देसी ले। ओकर बाद? अंग्रेजी ले। वाह। अरे गिलास लावो। नहीं लागे। काबर जी? अब धर के। अरे वाह रे मंगलू। हाँ, देख। चखना। हाँ? 1 रुपया से का हरे जी? बाबा जी ठुल्लू। वाह रे, बाबा जी ठुल्लू। तो चल ठीक हे, शुरू करथन तोर बरो कहानी ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर मंगलू। कइसन के दारू दाई, सब कोई ऊपर डहान चढ़थे, हमर खाल्हे डहान उतरथे वो। मंगलू, आय? कइसे करथस, गिलास ला मोला धरा देस, मोर सनी जमेर भैया यहाँ। मैं काला धरे हँव यार। ते काला धरे ते जाने। ये तो हम ठिकाना नहीं। नहीं परिस। हाँ। ता? ए, अंडा वाले देसी। अइसे? आओ। सोले चलही ते वो। हाँ, सोले, सोले। सोले? हाँ। चल दबा। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। सात बहिनी ला संग म लाबे, सात बहिनी ला संग म लाबे। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। सात बहिनी ला संग म लाबे, सात बहिनी ला। कइसन के दारू दाई? पियइया मन टोटा रगड़े कथे, मत पाछू हाथ रगड़ाथे वो। अरे मंगलू, आय? कइसे करथस, गिलास ला मोला धरा धरा के तेहा? मैं गिलास ला धरे हँव, कहाँ धरे बाटो? अइसे? ए यार, हाँ। तोर मउहा देसी मजा नहीं हे। नहीं आइस। ओ वाले पीथन। नींबू डाल के पीथन, नी रगरगाय। एसीनेट वाले। एसीनेट। हाँ। नींबू डाल के। हाँ। चल फेर। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे पौआ डाला मार ले। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे पौआ डाला मार ले, अरे हे पौआ डाला मार ले। दारू पिया दूंगा सारा, भारत जमात हे। वाह रे मंगलू, आज मैं तोर एक झन मारेंव त तोला अतका व्यापिस, दो मिल के जब मोर भाई ल मारेव, तब ओकर जी कहाँ रिहिस होही रे? पिया तो दारू ले जा। अरे मत पी, तैं जात हस ना? हाँ। जात हस त एक बात के ध्यान लगा के सुनते जा। बता दे। अरे, मोर भाई के ऊपर अत्याचार करे तोला पीड़ा नहीं लगिस, मोर हाथ का छूटिस, तोला पीड़ा जना गे, तैं जात हस ना? हाँ। लेग तोर बहिनी तोर साथ में, काबर तैं कहे रहे का, मोर बहिनी तोर घर भेजहूं त मैं का करहूं कहिके, आज ओकर आगे पारी हा, लेग, अउ मत आना दोबारा। अरे, बइगा जइसे मुड़ी हलाना बंद कर रे हरामखोर, अउ तैं अपन बहिनी धर के चुपचाप जा। हो गे भाटो। अबे भाटो नहीं होय, तैं डहर आ, ए डहर आ। वाह रे हरामखोर, जेन दिन तैं ह गलती करत रहे ना, ओ दिन अगर मैं तोर बात ल पकड़ लेंव, अउ उही दिन अगर तोला बोल दे रहतेंव, तो शायद एक दिन देखे नहीं मिलतिस। आज मोर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे रे हरामखोर। तैं भुला गेस, हर जीजा के घर ला हर सारा परिवार में बनाए बर रथे, अउ तैं खुद अपन बहिनी भांटो के घर ला उजाड़ के रख दे। अरे, तोर असन चंडाल ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए अउ दोबारा शकल मत देखाबे। अरे मंगलू, तैं मोर गुनाहगार नो हस, तैं गुनाहगार मोर छोटे भाई के हस। अगर वो चाहथे तो क्षमा कर दिही, नहीं तो फिर तोर खैर नहीं हे। शेष 15 मिनट। जइसन गलती से माफी मांगत भाई, मोर से गलती हो गे, क्षमा करबे यार। तोर से गलती होगे, मैं क्षमा करहूँ। हाँ। अरे मैं का क्षमा करहूँ? अउ क्षमा के बात बोले हस ना, तो मैं हा 1000 आदमी के बीच में कसम खा के बोलत हूँ, तोला हाथ तक नहीं लगाऊँ। हाँ, बढ़िया। जतका ते मोला मारे हस ना, हाँ। वो पूरा कर्जा माफ होगे। हाँ, जगह तो छुओं तक नहीं। पर देख, हाँ। एक शर्त में नहीं छुओं। हाँ। ते अगर एक बार कोनो गलती करबे ना, हाँ। तो निकुम बस्ती में कुदा कुदा के मारहूँ, हाँ। है ना? तो प्रेम पूर्वक माफी मांग ले अउ गलती मत करबे, गलती करबे ना तो आगे बढ़हूँ। ले ठीक है, मैं माफी मांगत। चल मांग बेटा। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, जैसन मोर से गलती होइस हे, मोर गलती क्षमा करहू, मैं तुंहर बर लइका होथों। ढंग से बोले ल घलो नहीं आत हे, कदे संसार के उसने कहात होही। समझना चाहिए पढ़े लिखे आदमी ला। अरे समझाबे तब। अरे भैया, ऐसे क्यों? दाई हो, दीदी हो, बहिनी हो। हाँ। दीदी मन मोर छोटे भाई, बहिनी मन मोर बड़े भाई, महतारी मन मोर पुत्र समान हो। जैसन मोर से गलती होइस हे, क्षमा करहू। ऐसे ना? आओ। चल ठीक है तब। हाँ भैया। होगे गलती तोर माफ। अरे ए ममता, ममता, तै भी अपन खैरियत चाहत होबे ना, तो बैठे चार समाज से हाथ जोड़ के माफी मांग ले, शायद तोर ही में उद्धार हो जाए। मोरो ये दोनों हाथ जोड़ के विनती है, आज जैसे एक नारी घर ला सरग बना के चलथे, लेकिन मैं हा दूसरा की बुद्धि में आके आज मोर सरग असन घर ला नरक बना डरे हूँ। वैसे ये गलती कोनो बहिनी मन झन करहू। अउ हो सकथे तेला अपन बेटी समझ के मोला माफ कर दे। अपन गलती करेस ना, हैं? माफी मांग जल्दी से। मांगत तो हन। मांगत हो, जल्दी मांग। देखा तो दाई हो, दीदी हो, पर के घर ला बिगाड़े में अपन के घर ह कभू नहीं बने दाई हो। आज मैं उही बूता करे हों, तेकर सजा आज मोला मिलिस हे। तुमन अइसन कभू झन करहू दाई हो। अउ मैं जेन गलती करे हों ना, तेकर बर मैं तुंहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हों दाई हो। मांगत हों दाई। अइसने कोन कहत होही? आँखी लगाओ, अइसन चश्मा लुआ मारते तो नहीं दिखे। ओतका बेर लगा रहिस चश्मा ला, हीरोइन से दिखत रहिस, अभी बर आज चश्मा फेंकत हे बे। कोन अइसने कहत होही ते? मांगत हन त। मांगत हन त। सुनत हस फूल बाबू? हाँ बेटा। मैं आज मान गया फूल बाबू। हाँ, हाँ। वास्तव में मोर भाई अतका दुख पाइस, अतका तकलीफ पाइस, मोर मार खाइस, अपन भाभी माँ के मार खाइस, अउ अपन समधी के मार खाइस, फिर भी मोर भाई के मुंह ले एक शब्द नहीं निकलिस। पर इही तो हरे ना मोर मयारू भाई। भाई। मोर दुख ला बन म जाने, जब जब विपदा आइस रे, जब जब विपदा आइस, मयारू भाई, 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 मयारू भाई। बोल सरस्वती मैया की।